कि आइल छठ के परब बा कि आइल छठ के परब बा। बबुआ बॉम्बे दिल्ली अरब बा। बबुआ तो छटपटाते बाड़े, जीवा अपन कुहकावते बाड़े। मनवा के कसहू मनावते बाड़े, काहे कि बबुआ पर ढेरे करज बा। आइल छठ के परब बा, अब बबुआ दिल्ली मुंबई अरब बा। कोसी के उखवा के लियाई, कोसी के उखवा के लियाई, मुड़ी पर दौड़ा के उठाई, फोनवा पे ये कह कह के पुका फाड़ के रोएली माई। बाबुओ तहार के ले जई हैं, उनको गोरवा में तो दर्द बा। आइल छठ के परब बा, अब बबुआ बॉम्बे दिल्ली अरब बा। ए माई, हमरो से तो रहल जात नइखे, का करी छुट्टियों अभी भेटात नइखे। इतना दिन से तो बढ़ले बानी घर से दूर, बाकी छठ में बहरा रहल सोहात नइखे। नियरा जस जस आवता दिनवा, मथवा हमार खरब बा। आइल छठ के परब बा, बबुआ बॉम्बे दिल्ली अरब बा। कि अभी सैलरियो तो ना भेटाइल, सोचा ताने बनावे के जाता रहा, बाकी घर हूँ तो किने के बा लइकवा सन के कापारा। छोरा जियावले जी से कुछ भेज देता नी, उहाँ के टिकटवा रिजर्व बा। आइल छठ के परब बा, आ बबुआ बॉम्बे दिल्ली अरब बा। नमस्कार, सलाम अलैकुम, हम जियाउल हक बोलतनी। अगर ये रचना तनकियो सु निमन लागल होखे, एकरा के आगे बढ़ाई। धन्यवाद।